डाक्तर साजिथिले एजेंट अजय कासरु कैंसर पर्यंत देउथिले औषध। अजय कुमार कांडी बयस 47 वर्ष घर ढेंकानाल भुवन आस्क्लेपियस औषध बिकिबाकू आरंभ होइतिला स्ट्राटेजी आरंभ होइतिला ऑपरेशन भुवन रु भुवनेश्वर सहजरे पेट कमाइबा हेउ किंबा सुंदर शरीर एई बोतल 2-4टी पी देले सबकिछि ठीक होई जिवो। से एसिडिटी रोग हेउ किंबा कैंसर या पई नियमित खाइबाकू पड़िबो टैबलेट आउ सुंदर किंबा गोरा चकचक हेबा पई भी जोगाई देउथिले मेकअप बॉक्स। एई भली किछि मेडिसिन धरी एम्बुलेंस बाइक रे बुली बुली लोकंकू चुना लगाउथिले एजेंट अजय। सबुठारु बड़ कथा होछि निजको एक आयुर्वेद डाक्तर कही लोकंकू प्रेस्क्रिप्शन भी लिखुथिले आउ रोग भल नहेले धरा छुआ देउ नथिले। ये होची गोटे टैबलेट डबा जोटा कि से कहउतले एथिरे कैंसर रोग भल हो जिवो। केवल एतिके नुहे मेकअप किट ए होची गोटे मेकअप किट जेउथिरे आपण कुआडे 3 दिन भितरे गोरा हे जिवे। ए नकली डाक्तर ठारू मेडिसिन खाई 5 जन असुस्थ होइतबा अभियोग होइछि। किछि महिला ए मेडिसिन खाइबा द्वारा सेमानक ठारे चर्म रोग देखा दैछि। ए नकली डाक्तर जनक पाखापाखि 1,16,000 टंकार मेडिसिन बिक्री करथिबा नै थाना रे अभियोग हेबा परे तांकु गिरफ करा जायछि। बहुत लोक आर शिकार होती बहुत लोक जो माने टिके से भली श्रेणी लोक ताको विश्वास करके सब खाई साइड इफेक्ट बाहर की वर्तमान से माने बहुत असुविधार सम्मुखीन होती। एबे प्रश्न उठुछि जबत औषध असली ना नकली। आस्क्लेपियस औषध बिक्री उपरे कोनोसी कटकड़ा रहिछि कि? ए औषध बिक्री पाई किए नियुक्त करथिला एजेंट अजय? नकली डाक्तर को ढाल करी खसी जिबे कि मास्टरमाइंड? विशेष करके यही मेडिसिन गुड़ी कौटू आसूला ताकू नेकी बर्तमान सुधा खोलताड़ करुच्ची। तेबे मुख्य अभियुक्त कुआडे गला ताकू नेकी एबे पुलिस खोजुची। केवल बाणीनंदन सौभाग्य परिडा कनक न्यूज।